आइया यही चैत के महीना में एगो बिरहीन अपना पति से कहते कि ए राजा देखो इतना दिन हकल अब के हकी सर से कहीं कहती ए बबुआ अरे की गरमी में छूटता पसेना तके हकी लहंगा में देना हक दो ना राजा हो राजा हो राजा हो राजा जी बात मानिए कितना प्यार से बोला तारू हो जरूर कोनो बात ए मोहित भाई उमेश भैया ए रोहित ये राजू भैया हाय देखो हाँ हाँ गरमी में छूटता पसेना लहंगा में के हाकी देना गरमी में छूटता पसेना लहंगा में के हाकी देना राजा के हाकी देना राजा के हाकी देना टपा डाला टपा चुआता पसेना लहंगा में के हाकी देना गरमी में छूटता पसेना लहंगा में के हाकी देना परदेश में भुला गईला बछिया के नीचे जाके खटिया बिछाई थी रहीते बोला मजी खूबे हकवाईती बछिया के नीचे जाके खटिया बिछाई थी रहीते बोला मुजी खूबे हकवाईती देवारा दादा देवारा हाँ देवारा चापाट मिलल जे ना लहंगा में के हाकी बेना गरमी में चुआता पसेना लहंगा में के हाकी बेना हरिहान छील दाढ़ी छोड़ अरे दिया हो ताऊ से तवा के नीचे फेंके बुझा बूजी हाल बाबे हाल हके हमर बूझी ताऊ से तवा के नीचे फेंके बुझा बूझी हाल बाबे हाल हके हमर बूझी देखियानी ए दादा देखियानी बानी मारे के ना लहंगा में के हाकी देना गरमी में छूटता पसेना लहंगा में के हाकी देना गोपाल भाई यो कृति सिटी सेंटर रंजन भाई रिंकू भाई पप्पू भैया हैया खा ए छोटू भाई अरे ताकरे कर रहा हो हाँ पियऊ महेश परदेश चली गईल
के नहीं समझाइले पियऊ महेश परदेश चली गईले देवरा खेसरिया के नहीं समझाइले धारी के ए दादा रे धारी के जुबाना लाटा के नाला हंगम के हकी बेना गरमी में छूटा पसे नाला हंगम के हकी बेना।